जय मर्यामा, जय सेवालाल, जय रामराव बापू। सेन भगवान कोटि कोटि प्रणाम। आज नवो साल छ, तम भगवान से मर्यामा सेवा भार प्रसाद लो, मांस मन खायेर छेनी, मीठो खाओ, फळ फूल खाओ, याडीन फूल चढ़ाओ, बापू याडीन रामराव बापून परगावे समय आकू वेतो, बापू वेतो। अब एक वर्ष नवो साल छ ई, अजी पीढ़ी न पीढ़ी मानवा लोगों ने कीड़ी मुंगे जनता ने ये अशी भेड़ नाणो, आछो रखाणो, हमार बाप जिंदा छे, हम डगरो कच केरे छे, हमने पवरा का ठालो केरे छे, हमने ठालो कोनी, बापू अवतार ले मेलो छे। मार भाइयो, ये बांसवाड़ा माई, ये जिलार माई, कामारेड्डी जिलार माई, बांसवाड़ा माई, रामराव बापू हजारों नाम मेलो छे जागेर ऊपर। देखो मार भाइयो, आता ये ऑफिस घालो मार बेटा, रामराव बापू को तो ऑफिस घाल बेटा कला तो ना धन्यवाद वेजाय गोरमाटी ने। अशी बुद्धि, ज्ञान, आची आची मार्गेन आची वाते केतो तो भगवान केतो रतो, गोरमाटी सदर आचो रच। भगवान हनु करन केतानी बापू को जको बापू घलाय छा, नवे साले दाड़ आज भगवान जोर लगाए पूजा कीधी, पवरा गड़ी अरदास विनती बापूर भी वेगी। तमने धन्यवाद करूँ छूँ। शंकर महाराज भूको तरसो बेटो बापू को जनार। देखो भाइयो, काई काई करे हो तो देव आपणो भगवान बाबू सिंह महाराज सारी जगह में मूर्ति बसारे, आ तो सारी जगह समाधान करे सरो। गोरमाटी ने महाराज, आपणो सुभाष महाराज, ओर बेटा असो जलमे ना करन कतो, आज शंकर भगवान अवतार दकारो छे। आज भगवान भीमा ने दकारो छे, भगवान अवसो अवतार छे। बाबू सिंह महाराज ने, कबीरदास महाराज ने, नेहरू महाराज ने, वजी भगवान सेन कोटि कोटि प्रणाम करूँ छूँ बापू। तम से नगा रखाणो जगेर गोरमाटी ऊपर। आवगे डगरगे काई ले जावा छेनी, से छोड़न जाणो लागे। गोरमाटी ऊपर नेला रखाड़ो, तमार माई देव छे बापू। काशी तीर्थ ने घणे आयवा छे। भगवान आज जो लक्ष्य छेनी बापू लगागो, आज भारतेर समाधान करगो, बापू रिय करन घणे केते, असो लॉकडाउनेर माई, आज भगवान करुणार माई बीमारी आवगी, आज वो नेम देखे जाने नाम पड़गो, पेनार जमाने मा करुणा बीमारी आती थी, अन लॉकडाउनेर माई बापू से बंद वेगो, अन बापू भगवान कैलाश डवरो, हनु करन केतानी ई नाम रेणु केन मर्यामा कीधी छे, दिल्ली मा झंडा झोलागो, से नाचो करगो, ये बांसवाड़ार माई, ये ऑफिस छे, तम गोरमाटी सेवेन देखणो, सेवेन सदरो, पेटेन भूख लागी तो खा लेरे छा। पण ये वाते कुण किये? वातेर माई देव छे, भक्ति मा देव छे, भावे मा देव छे, कठिन छे, वनवास आवे छे। कतराक न वनवास आए मार भाइयो, आपणो रामराव बाप कतरा तकलीफ कीधो, आपणे सारू गोरमाटी सारू भूखो, वगाड़ो, ब्रह्मचारी, कुंवारो, असो भगवान रे धणी ना आपणे ना छोड़न चलो गो, छा आपणेर माई मन दकारो कोनी। रामराव बापू को मने बेटा कला से मूर्तिर माई, से देवळेर माई, सारी जगेम कीड़ी मुंगीर माई मत चुका लागो, पण मानवा जलमेर माई माया चु एकन मुंडेती बोलेळो। भगवान हनु करन केन को बापू नाके घसा ताणी, नाके घसा ताणी, जटे छोड़न, लटा छोड़न, भक्ति, भक्ति केन मरण रे साधु छ, पण भक्ति मळी कोनती, घण वेलार छ, वेला कर जेन भक्ति मळ छ। हनु केन रामराव बापू, मन सपने मान के मेलो, पांच दन अवतार लियूं को तो, रामराव बापू, से अवतार लेना ब्रह्मचारी न बेटे छ, भगवान पौरागड़े मा, तम से जाते रेणो, आते रेणो, रामराव बापू जिंदा बेटो छे, से भक्तों ना कोटि कोटि प्रणाम करूँ छूँ, नवे सालेरो, सेना तमने आपणे सेना आचो रखाड़े छे, म तो कूँ छूँ, तमार मार झोळीम घाल दो, ई कोडीर ब्याग छे। कोडी झोळी रामराव बापू घालो छे, येर माई से काई काई रचा खराब बुद्धि, खराब बरा वाते, आपण इंद्या करेरो, आपण आचे भक्ति करेरो, इंद्या केरी न करणो, आपण आचे रेणो, वो आचो बोलतो रो तो आपणे भी भगवान आचो रखाड़, पण वो खराब रेणो करने के वोर तकदीर वोज खारो, आपणे तकदीर आपण खाएवा छा, पण भगवान मार भाई होता, मारी याडी भेने, सारी जग आपण आचे रिये तो बेट बेटा आचे रचे, आपण भक्ति की तो बेट बेटा करचे, आपण खराब की तो भगवान आपण बेट बेटा ही खराब नाती पोत बाल बच्चा करते रचे। जो आपण बेट बेटा सिखाए तो बेट बेटा न मालूम रचे, आपण न सिखाए तो आपण भगवान, आपण भला काम की तो वही करचे। जना एक जागेर ऊपर तांडे तांडे में कच मने याडी मार माटी घणो दारू पीवो छे, मार बेटा घणो पीरो बापे ज्यादा। बेटा काई कचे, याडी मारी याडी नच कतो, मार बाप पीवो जना हम भी पीमा छा, मार बाप खराब छे, दाड़ी मारा छे, भांडा छे, खराब छे मार बाप जना हम भी छा याडी। मारी याडी बाप आचे रे तो हम आचे राजा कन कचे, जो भगवान आपण सेवन आचे रेणो, बेट बेटा ज्ञान, बुद्धि आचे मार्गेन लगाणो। अब 7 टीवी गोर बंजारा, सीनो नायकेर ज्यादे वेरो, भगवान तम से देखते रेणो, से शेयर करो, आचे रो, ये भगवान तमने कोटि कोटि प्रणाम करूँ छूँ, नमन करूँ छूँ, लाख लाख प्रणाम करूँ छूँ बापू, तम सेवन देखो याडी भेनी, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मर्यामा सेवा रामराव बापूर आशीर्वाद, भगवान धन्यवाद।